सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति से विपक्षी सभे कहलन कि संसद में आके मणिपुर मुद्दा पर प्रधानमंत्री देथन अपन वक्तव्य। लोकसभा में हंगामा के चलते लोकसभा अध्यक्ष कहलन ऊ सदन में न अयतन। डाकघर से ऑनलाइन मंगावल जा सकऽ हे राष्ट्रीय ध्वज। यूजीसी देश में 20 गो विश्वविद्यालय के फर्जी घोषित कर देलक। अब बिहार में कक्षा 9 से 12वीं तक हर महीना बोर्ड लेतक परीक्षा। महाराष्ट्र में लव जिहाद पर बनावल जा सकऽ हे कानून। कूनो राष्ट्रीय उद्यान में एगो आउ चीता के हो गेल मौत। अबले 6 गो चीता के साथे 3 गो सावक के मौत हो चुकल हे। कटिहार के सिंहपुर गांव में सुतल माय समेत 2 गो लइकन के गला रेत के हत्या कर देवल गेल। चीन के राजधानी बीजिंग बाढ़ से हेया तबाह। 2023 जनगणना के आधार पर पाकिस्तान में करावल जा सका है चुनाव। ईरान में पारा 51 डिग्री के पार पहुंच गलक, लगवल गेल लॉकडाउन। म्यांमार में 7000 सैनिक के रिहा कैल गेल। पोलैंड में घुसल बेलारूस के लड़ाकू जहाज। जाति आधारित गणना के लेके जिला भर में करावल गेल बैठक। गया कोडरमा रेल लाइन पर तेल लदल मालगाड़ी के इंजन फेल हो जाए से वंदे भारत समेत कैकन ट्रेन हो गेल लेट। गुरारू परैया सड़क पर रुकनपुर भीर एगो पुलिया धंस गेल। 3 महीना से टेकारी सफाई कर्मी सभे के न मिलल है वेतन, जा सका हथन ओखनी हड़ताल पर। अब कुछ खेल के समाचार। फीफा महिला विश्व कप में डियानी के हैट्रिक से फ्रांस परामा के 6-3 से हरा के नॉकआउट में जगह बना लेला। भारत वेस्टइंडीज से रिकॉर्ड 13वां बेर जीतल वनडे सीरीज। भारत और वेस्टइंडीज के बीच T20 match आज से। एशियाई चैंपियन ट्रॉफी आज से। 13 बछर बाद भारत कर रहा है एकर मेजबानी। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।